होली के दौर में बहुत तेजी से उभरते हुए सुभाकर सिंह छोटू जी का गाना मार्केट में वायरल कर रहा है। पहले हम चाहेंगे कि वो गाना जरा ये अपने मुंह से आप सभी को सुनाए। गाना भैया तनी सुनाई, गाना तनी बड़ा जौन वायरल कर रहा बा। का सुनाई भैया? सुनावे के पहले सुने से पहले तो लोग हमारे चोरा के गीतवा गा दिलस। भैया वो सब बात कर पहले गाना दर्शक के सुनाई, ओकर बाद ही पता चल कि राहुल गाना के कर पहले गाना सुनाई पहले। हर रखले बाड़ू पाव भर हिलैले बाड़ू गाँव भर। वाह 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 वाह। गीत भैया आज से 1 महीना पहले हमारा रिलीज हुई बा शुभांकर सिंह ऑफिशियल पे जी। गीत हम जब गीत गईनी आज बताई 1 महीना बाद भैया बात में बात कर पहले गाना तनी 2 लाइन और सुनाई दर्शक के तनी मजा आई। हर रखले बाड़ू पाव भर हिलैले बाड़ू गाँव भर, रखले बाड़ू पाव भर हिलैले बाड़ू गाँव भर। गीत जब हम गईनी भैया बताई कि ई भोजपुरी में बढ़िया काम होता ना? बिल्कुल ना। हमने नियन छोटे कलाकार, छोट बड़ तो कोई नहीं के भैया, लेकिन उम्र में छोट बनी जा ऐसे आदमी कहता। आज हमने के ई गीत लोग चुरा के गा देता। अपना बड़े गीतवा चुरैले बा के गायक के गीतकार चुरैले बड़े, हम गायक के ना कहम भैया। का नाम उनकर बताई दर्शक के तब ना। वहां के देखिए उनका नाम है ओरिजिनल में शक्ति सिंह नाम है, ठीक बा? सतीश सिंह, शक्ति करके कुछ नाम है उनकर, जे की प्रभु बिशनपुरी जी जैसन लेखक जी के नाम बेच के अपन पिताजी के नाम बेचेले। शक्ति सोना उनका नाम है। अच्छा, नाम अपन ना रखस, बाबूजी के नाम? बाबूजी के नाम रख के देखी बचपन से ही हमनी के प्रभु बिशनपुरी जी के चाचा के नाम सुनत सुनत सियान हो गई जा। आज तक चाचा कैसन कुछ न रहे भावना, मतलब चोरी वाला मैटर के गीत चोरा के कभी ना भैया। लेकिन ई जौन अइले नु इनकर अनगिनत चोरी के गीत बा। कहलन कि हमारे मार्केट में सैकड़ों गाना हिट बा। सजनवा भजनवा गावेला रघुराई के इनके दिल है, इनके चोरी बताएं कि गाना में नाम अपन कहे ना रखो? अपन ना रखेलो नहीं जाना तरनु कि प्रभु बिशनपुरी जी के नाम आगे बा तो चाचे के नाम समूह बढ़ जाई। चाचा के नाम धरो तो केहू कुछ बोलबो ना करी, कुछ बोलबो ना करी। लेकिन ए मूर्ख, तारा ई बात पता होगे के चाहिए कि जे जगावत अनु पूरा हिस्ट्री 16 बरस से भैया इंडस्ट्रीज में हम बानी। हमारे गीत गा के ढेर जना हिट भइले, बहुत लोग। अब भूता तो देरी ना भइल तो तू कौना गली के चीज बड़ा भैया रउआ के बताओ चले कि गाना गले रहन रघुराई करके दुगोला के स्टार कहीं प्रदुमन परदेसी और रोशन राज लोग लाइव आके बहुत सारा गाना का मैटर बोला कि गाना उनका लगे 2-3 साल पहले का रहे, जबकि गाना चोरी हो गई। अब की चोरी हो गई रउआ सुन लेनी, अभी तक तो हमारा ही पता ना रहे क्लियर, लेकिन रउआ खुद सुन लेनी कि वो अपन चाचा के नाम बेच के नाम दे के एक गीत के हमेशा आगे बढ़ा कि उनका चाचा की वजह से केहू कुछ बोली ना। फिर से वैसा वो गीत चोरी के उनका ऊपर आरोप लग रहा है। गायक भैया बानी होली के गाना इनका बड़ा बढ़िया अभी उठा ही पे चल रहे, बाजा ही रहे, तब तक गाना आज खेसारी के सुबह रिलीज हो गई बा। अच्छा भैया क्या कहब उनका बारे में कि मतलब देखिए बात ई बा भैया कि भैया के भी बात सोचल चाहत रहे कि जब पहले ही से पता बा कि वो चोर राइटर है तो ओकर गीतवा जब हम ले तनी तो ओकर एक बार सर्च करके देख लेबे कोनो लड़का के गावल गीत ना हो। जबकि ये टाइप के आरोप एक बार पहले लाग चुकल बा। एक बार ना भैया हजारों गाना चोरी के बड़े तो हाथ दोनों बैलून धुक धुक करे गोलू गोल्ड के गवैले रहन। इहो चोरावल गीत हो भैया। ऐसा नहीं बहुत सारा उनकर गीत बा जो उनकी चोरा चोरा के वायरल सिंगर लोग के देखे अपन नाम ऊंचा करे खातिर, मतलब गीत लिखे कलाकारी नहीं खेती, ये काम बच गए दूसरा गीत चुरा के बस के बाद लेखनी में दम नहीं खे भैया। जब अतने तारा बानू तो अभी 51 गो मैटर हम गईले बनी भैया। अभी शूट भी चल रहा बा बाहर में, तो अभी 51 गो मैटर हम गईले बनी। तारा जौन बढ़िया लगे वैसे ही चोरा चोरा के तू गावत रह ना, नाम बेचत रह। यही पर भोजन पानी तार चलता तो भोजन पानी चले के चाहिए। लेकिन भैया दूसरा के चुरा के कतारा दिन तक भोजन पानी चलाए बस उतने दिन भैया उतने सोच बा ऐसे कि लेखनी में दम हईले नहीं खे तो दूसरे से भोजन पानी चलावे के गा के चुरा के। देखिए रुआ के बता दी कि बड़ा गुस्सा में बनी आके, चूंकि गुस्सा कईल भी बहुत जरूरी बा। बड़ा मेहनत से एगो गायक जौन बा गीत के व्यवस्था करेला, कहीं से अपन गीत व्यवस्था करेला, पर पूंजी पैसा लगा के अपन गावेला और वही गीत करके वो चुरा के स्टार लोग गा दी तो छोटा छोटा कलाकार में क्या होता है कि नीचे दबल के दबल रह जाता रहे। तो खुन्नस और गुस्सा दोनों एकदम जाहिर सी बा कि केहू के आई। अच्छा भैया मान ली खेसारी जी तक गा दिले, का खेसारी जी से कोनो ऐसा लिंकअप नहीं है कि भैया काहे ऐसा वो गीतवा वो बात? भैया हम फोन कैले रहे अन्नपूर्णा फिल्म से पंकज भैया के फोन कैले रहे। पंकज भैया बेचारे झूठ ना कहम भैया इतना बढ़िया से कि बबुआ देखो ये गीत हमारे 2023 में हो गई रहे। ठीक है भैया 2023 में हो ही रहे थे, पब्लिक ना जानता है, हम वही गीत के ना जानते हैं। हम अपना राइटर के खुद पंच लाइन दिले बनी भैया। होली के मौसम में हमारा दिमाग सर वो पंच लाइन अपना से राइटर के देने अपना से दिले रहे कि भैया ये पंच लाइन बहुत अच्छा लगा था, वो गीत लिख के हमरा के तर वो गीत पंच लाइन में कहीं सुन ले रहे कि अपना दिमाग में आ गया। होली के मौसम चलत रहे देखनी कि कुछ गाना के भाव ई रहे कि मैंने अबीर भौजी ले ले बड़ी, चाहे
कोई भी मतलब भोजपुरी इंडस्ट्री में रहुआ सबसे अपन आइडियल केकरा के मानी जी पवन भैया के पवन भैया के कोनो पवन भैया के सबसे खास जौन लागे लगाना याद बा जी तनी सुना दिया उनके गीत से हम बचपन में भैया एगो कोलू भैया के प्रोग्राम रहे ऐसे हमारा गाँव में तो हम देखी पहला बात कि हम ओ धरती के लड़का हैं ओ धरती के लाल हैं भोजपुर जिला के बड़हाड़ा क्षेत्र के चातर गांव में अच्छा चातर घर पर जी। जहाँ के अंजनी सिंह भी अंजनी भैया जी। ओइजा के माटी में ई गुण बा कि ओइजा के हर एक पीढ़ी बिहार के टॉपर में आवेला भैया। अच्छा अंजनी भैया के बाबूजी भी कुछ जी वहाँ के भी बिहार टॉपर तबला वादक रही अभी अंजनी भैया बानी विकास ओझा जी बानी ऋतिक बाबा बानी हम बनी और हमारा गांव में राइटर भी बहुत ज्यादा बने मतलब ये लाइन में क्षेत्र में हमारा गांव में कमी नहीं खे ना चातर बड़हारा क्षेत्र के तो नामी गांव भाई हर घर में एगो कलाकार मिलियन भैया गावे वाला जेकरा से प्रेम रखेला संगीत ई सबसे मतलब हर जगह ना पावल जाला भैया जोन कि हमारा गांव से ये चीज बहुत बढ़िया बा माई की कृपा से कि सब कोई एकदम आनंद रहेला। अच्छा उ जौन गानवा कहनी पवन भैया के उतनी गानवा एक बार हो जाए यह गीत हम गिल रहे पूर्वी भैया के रहे नहीं अरे सोची सोची जिया हमरो अरे काहे घबराता दरोगा जी हो 4 दिन से पिया बाबा न पाता दरोगा जी हो 4 दिन से पिया बाबा न पाता बहुत छोटी छोटी उम्र में गिल रहे और बचपने से गायक बन के शौक रहेगा जी जी गायक बने के का बस कुछ गुण भगवान में होला हमने के बनल चीज ना ही जाए ऊपर से भगवान भेजले बने तो छोटा बचपन से ही गायकी स्टार्ट होगा जी जी छोटा सिंग कहीं सीखले उखले बने जी कहीं सीखले नहीं कि बस रुए हम साथे रहने जब भैया 2 गीत बबुआ सुनाबो तो चौकी पर बजा के आ गीत गावे के हम भी अच्छा सीखल रहे। प्राकृतिक देन माई के कृपा बनल जी। बस एकदम अपन जी माई के आशीर्वाद